तो गाइस की बुढ़ा बा सुई पड़े सुई की उठी गाइस देखो बोट फिशिंग जाउची गाइस देखो बगला हाड़ी चली गेल गाइस बगला हाड़ी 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 एक नंबर 1 हाड़ी ता नाटा तार बगला हाड़ी। तो गाइस मा पाई चंती गुप्पा पर मार्केट को गाइस एठी एक कुटिया अछि एसिड हेजना गाइस माने पूरा शरीर पूरा दुर्बल गाइस देह तो पूरा बथा भल लगु। तो गाइस माछ शिरोरे बाटुचंती बाटम गाइस गाइस गिमा सग चचड़ी एटा गोटे माछ भाजी एटा गाइस माछ भाजी एटा माछ बसराई के अछि। तो गाइस भात तरकारी खाने एटा गिमा सग एटा भाजी एटा गोटे तरकारी टीवीटा तो देखा जाए ना की बना तू देखी এটা এটা গাড়ি এটা গাড়ি এটা গাড়ি এটা গাড়ি এটা গাড়ি এটা গাড়ি ক্যামেরা এটা গাড়ি এটা কি এটা কি ওটা হ্যাঁ এটা কি রে तो गाइस की बुढ़ा बा सुई पड़े सुई की उठी गाइस आधा घंटा 2 घंटा पड़े। तो गाइस गाँव रे पूजा पाखी आसिला मेघ उठी वर्षा हेने गाइस बहुत प्रॉब्लम हो एक दिल टी खरा अछि आ ठी मेघ रे गाइस किछ एमती ये तो गाइस गाँव रे तो गाई देखो एगुड़ा गाइस एठी चोरी जाइछंदी गाइस ये पेंडल ऊपर पड़ी पूरा जीवे गाइस कोठी अगर टिके बोली किछि चिंता नहीं ई हा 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 गाइस ये तो पूरा खुली खुला पकेला ए दे गाइस ई पागलिया आला दोचने एतो भयंकर काज करते आयोडा अम्मा बे खाली कर तीसरे परीक्षा इतलाला माने परीक्षा बे तीसरे गीत लागी दिला आयोडा अम्मा अरे बुलवा एठी गाइस घेरा को देखो घेरा चांद गाइस गाइस काली पड़ी घेरा मुंडो फाटी जाई कहीं देखा कोठी एठी ए गाइस देखो घेरा मुंडो फाटी वाला गाइस देखो बोट फिशिंग जाउची गाइस देखो ये एठी चढ़ी जाई ऊपर गाइस रियलिटी कथा पूजा टाइम रे समस्त गाइस छुट्टी काटबे जत्ते छुआ गुडा बैठले गुडा छुट्टी काटती गाइस गुडा पूजा छुट्टी काटी एई साइड रे छुट्टी देबे आ हा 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 छपरी रे पूरा बापा भलिया एई साइड गाइस एमती छुट्टी काट देले एई साइड छुट्टी काट देले आ तापरे तांको गाइस मु गाइस विश्वास होना मु गाइस पूजा रे देखेबी केते जन गाइस छुट्टी काटन मु देखे समस्त प्राय मु भी छुट्टी काटिबी देखेबी विश्वास हो ना देखेबी। तो गाइस बैठी बिकाल टाइम गाइस एठी बसथिली तो गाइस पूजा पाखे पाखे आछी गाय भी लोक भीड़ जमे बारे लगी छथि भाई एडी जोर छाड़दानी ए गोरु काई तो गाइस देखो गुटे ईटार गुटे चीप रखा छै सेटा गाइस मरी खेला होछि यही देखो गाइस सब चिरी पकेबे माने गाइस ये रो मास्टरमाइंड हेली मु हेला मु गुटे मार देल तापर माने सब चली गले हां हां तो गाइस अंधकार कोहनी माने से दिह तो बित्रा आसे सेठी मा डाकिले तो गाइस देखो मिठी मीठा जे इतले मीठा निमकी
ମାନେ ନୂଆ ଝିଅ ଜ୍ୱାଇଁ ଆସିଛନ୍ତି ସେଥିପାଇଁ ଗାଇସ୍ ଏବେ ଫ୍ରିଜ୍ ରଖିଦେବି ମା ଆସିନେ ଦେବେ ତାପରେ ଖାଇବେ ଫ୍ରିଜ୍ ଥାଉ ତମକୁ ଫୋନ୍ ମାରିନି ବାସ୍ ତମେ କହିବ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଆସ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ମୁଁ ସବୁ ବସିଛି ନାହିଁ ତ କାଲିକି ମୁଁ କାଲି ଦିନଟା ଯିମି ପରଦିନକୁ ତ ଗାଇସ୍ ଏବେ ରିଲ୍ସ ବନାଉଥିଲି ରିଲ୍ସ ଗାଇସ୍ ବନେଇକି ଅପଲୋଡ଼ିଂ କରିଦେଇଛି ମୋବାଇଲଟା ଗାଇସ୍ ଚାର୍ଜରେ ବସେଇଦେବି ମୁଁ ବି ଗାଇସ୍ ଏବେ ଖାଇବା ପାଇଁ ଯିବି ଖାଇକି ଆସେ ତାପରେ ଭିଡ଼ିଓ ଏଡ଼ିଟିଂ କରିକି ରାତିରେ ପକେଇଦେବି ଅପଲୋଡ଼ିଂ କରିଦେବି ଗାଇସ୍ କିନ୍ତୁ ମୋର ପାର ଡେ ଭିଡ଼ିଓ ପଡ଼ୁଛି ତୁମେ ଜାଣିଛ ନା ୟୁଟ୍ୟୁବକୁ ଯିବ ମାରିବ ଚନ୍ଦନ ବାଗ ବ୍ଲଗ୍ସ ନଟ୍ VLOG ଦ୍ୟାଟ୍ ଇଜ୍ BLOG ବ୍ଲଗ୍ ମାରିବ ଆସିଯିବ ଚନ୍ଦନ ବାଗ ପେଜ୍ ଆସିଯିବ ଯାଇକି ଗାଇସ୍ ଭଲ ଯାଇକି ଭିଡ଼ିଓ ଦେଖ ପାର ଡେ ମୋର ଲାଇଫ୍ର ଜର୍ଣ୍ଣି ପାର ଡେ ମୁଁ ଭିଡ଼ିଓ ଅପଲୋଡ଼ିଂ କରୁଛି ରାତିରେ ଫେସବୁକ୍ରେ ଚନ୍ଦନ ବାଗ ଇନଷ୍ଟାଗ୍ରାମରେ ଚନ୍ଦନ ବାଗ #1 ଫେସବୁକ୍ରେ ବି ୟୁଟ୍ୟୁବ୍ରେ ବି ସବୁରେ ବି 3ଟା ଇଏର ସର୍ଟସ ମୁଁ ପୁରା ଅଛି ଯେଉଁ ମୁଁ ଅଛି ଗାଇସ୍ 3ଟା ପ୍ଲାଟଫର୍ମରେ ମୁଁ ଆଭେଲେବୁଲ୍ ଅଛି ପୁରା ଇନଷ୍ଟାଗ୍ରାମ ଫେସବୁକ୍ ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଟ୍ୱିଟର୍ ମୁଁ ଗାଇସ୍ ନାହିଁ ଟ୍ୱିଟର୍ ଆଇଡି ଫାଇଡି ଖୋଲିକି ଟ୍ୱିଟର୍ ବି ଯେତେବେଳେ ଫେମସ୍ ହେଇଯିବି ସେତେବେଳେ ଟ୍ୱିଟର୍ ଖୋଲିବି ଆଉ ଏତେ ଗୁଡ଼ା ଖୋଲି କ'ଣ ଲାଭ ମୁଁ ଗୋଟେରେ ଫେମସ୍ ହେଇସାରେ ତାପରେ ଯାଇ ଖୋଲିବି ଯାଇକି ଗାଇସ୍ ଭଲ ପାଇଦିଅ ଇନଷ୍ଟାଗ୍ରାମରେ ଦେଖ ଚନ୍ଦନ ବାଗ ବ୍ଲଗ୍ସ ସରି ଚନ୍ଦନ ବାଗ #1 ଫେସବୁକ୍ରେ ଚନ୍ଦନ ବାଗ ୟୁଟ୍ୟୁବ୍ରେ ଚନ୍ଦନ ବାଗ #1 ଯାଇକି ଦେଖ ଗାଇସ୍ ତମେ କରୁଛଟା କ'ଣ ତମର ତ କାମ ବହୁତ ଅଛି ମୁଁ ଜାଣିଛି ବହୁତ କାମ ଅଛି ତମର ତ ଗୋଟେ 2 ମିନିଟ୍ ଫାଙ୍କା ଟିକେ ପାଇକି ମୋତେ ଟିକେ ଦେଖିଦେଲେ ମୁଁଟା ଖୁସି ହେଇଯିବି ତମମାନଙ୍କୁ ବି ଖୁସି କରିବି ରହୁଛି ଗାଇସ୍ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ମହାପ୍ରଭୁ ତ ଗାଇସ୍ ଏବେ ଖାଇକି ସାରିକି ଶୋଇପଡ଼ିଲି ଗୁଡ୍ ନାଇଟ୍